साहुयागु न्वमू बुखँ न्यनादिसँ। आवंनिसें स्वास्थ्य मन्त्रालयया प्रेस ब्रिफिङ वालय् निकः जक जुइगु। बुधबाः स्वनिगलय् 843 म्ह-लिसें देय् न्यंकं 1954म्हेसिके कोरोना संक्रमण, 281 म्ह डिस्चार्ज जुल, 11 म्ह सित। 3 नम्बर प्रदेश प्रमुखयात कोरोना संक्रमण। गुप्तचरया हुनिं नेकपाया राजनीति भुखाय्। हाकनं तातोपानी नाका चाल। नेपालय् हाकनं भारतया माइक्रो म्यानेजमेन्ट सुरु जुल, नारायणकाजी श्रेष्ठ। थौं बिहिबाःनिसें यलया मंगलबजारनिसें लगनखेल तकया लँपुइ बँ पसः तये दइ मखु। नेपाल कोरोनाया कारण प्रभावित देय्‌या धलखय् 34गूगु थासय्। कोरोना त्याकःम्ह स्वास्थ्यकर्मी सिंह श्वास प्रश्वासया समस्या मन्त। कालीकोट जिल्ला प्रशासन कार्यालय प्यन्हुया लागि सिल यात। भारतीय सेना प्रमुख नेपाः भ्रमण वइगु। कोरोना नो प्रब्लम बिहारय् विधानसभाया चुनाव। चीनं अमेरिकायात ख्याच्वः, चीन व भारत सीमा विवादय् हस्तक्षेप याये मते।